जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के हमर छत्तीसगढ़ समाचार म। छत्तीसगढ़ सरकार के मंत्रिपरिषद के बैठक म सरकारी भर्ती परीक्षा के तैयारी करत हे तेन युवा मन ला छत्तीसगढ़ सरकार के बड़े फैसला करे हे। राज्य शासन द्वारा अभ्यर्थी के हित म ध्यान में रखते हुए अभ्यर्थी ला उच्चतर 5 साल के आयु सीमा के छूट दे करके निर्णय ले हे। तैयारी करने वाला अभ्यर्थी मन ला एखर से आयु सीमा म राहत। छत्तीसगढ़ वासी मन ला छत्तीसगढ़ सरकार ह अयोध्या दर्शन के सपना ला पूरा करही। ननिहाल से अयोध्या धाम बर पहली गाड़ी 7 फरवरी के दुर्ग से रवाना होही। श्री रामलला दर्शन योजना के तहत राज्य शासन द्वारा प्रदेशवासी मन ला अयोध्या दर्शन करवाही। हर साल 20,000 आदमी ला अयोध्या दर्शन करवाही, साथ ही साथ काशी विश्वनाथ के भी दर्शन। श्री रामलला दर्शन योजना के आवेदन अपन ग्राम पंचायत या नगर पंचायत म आवेदन करना होही। आवेदन पत्र ला जांच के बाद पात्र ला टिकट अउ यात्रा के सुविधा प्रदान करे जाही। उसमें एक रामलला दर्शन योजना भी है मोदी की गारंटी में, जिसमें छत्तीसगढ़ के लोगों को सरकारी खर्चे में अयोध्या ले जाया जाएगा। और मुझे ये भी बताते हुए गौरव हो रहा है कि आने वाला 7 फरवरी को पहला ट्रेन छत्तीसगढ़ दुर्ग से जाने वाला है। और कुछ अंतराल में, एक सप्ताह के अंतराल में, मतलब, ट्रेन जाने वाला है यहाँ से रामलला दर्शन योजना के माध्यम से। और धीरे धीरे योजना जब तक हम लोग सरकार में रहेंगे तब तक ये चलता रहेगा। छत्तीसगढ़ के लोगों को बिल्कुल आरामदायक, मतलब, सर्व सुविधा युक्त ट्रेन में उनको अयोध्या ले जाएंगे और भगवान राम का दर्शन करा के उनको लाएंगे। तो हमारी छत्तीसगढ़ सरकार की योजना है। मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय ह बालोद जिला के गुंडरदेही म आयोजित कार्यक्रम म 173 करोड़ रुपया के ज्यादा विकास कार्य के लोकार्पण एवं भूमि पूजन करिस हे। साथ म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह अउ सांसद श्री मधुसूदन यादव सहित जनप्रतिनिधि शामिल रहिस। राज्य सरकार के द्वारा दिशा निर्देश करे के अनुसार पुलिस मुख्यालय से पुलिसकर्मी मन ल साप्ताहिक छुट्टी के संबंध म आदेश जारी करे हे। जारी पत्र म बताए हे, आरक्षक से निरीक्षक स्तर के पुलिस अधिकारी मन ल साप्ताहिक अवकाश प्रदान करे बर समय-समय म जारी दिशा निर्देश के पालन खच्चित करे जाए। छुट्टी नइ मिले से पुलिसकर्मी मन ल मानसिक व शारीरिक रूप से स्वास्थ्य के ऊपर बुरा असर पड़थे। यात्री मन ल फेर एक बार परेशानी के सामना करे ल पड़ सकत हे। छत्तीसगढ़ म फेर एक बार ट्रेन कैंसिल होए के खबर आवत हे। पूर्व तटीय रेलवे के वायफेयर मंडल सिंगपुर रायगढ़ सेक्शन म तीसरा लाइन के कनेक्टिविटी के कार्य चलत हे, जेकर कारण छत्तीसगढ़ से जाने वाली चार ट्रेन 18 से 28 जनवरी तक कैंसिल रही अउ कुछ ट्रेन के रूट बदल के चलाए जाही। कुछ ट्रेन घंटों देरी से चलही। रद्द होने वाली गाड़ी के नाम: 20 जनवरी से 28 जनवरी तक रायपुर से रवाना होने वाली गाड़ी संख्या 08527 रायपुर विशाखापट्टनम पैसेंजर स्पेशल रद्द रही। 19 से 27 जनवरी तक विशाखापट्टनम से रवाना होने वाली 08528 विशाखापट्टनम रायपुर स्पेशल पैसेंजर रद्द रही। 20, 23, 27 जनवरी के बिलासपुर से रवाना होने वाली गाड़ी संख्या 17481 बिलासपुर तिरुपति द्विसाप्ताहिक एक्सप्रेस रद्द रही। अउ 18, 21, 25 जनवरी के तिरुपति से रवाना होवइया गाड़ी संख्या 17482 तिरुपति बिलासपुर द्विसाप्ताहिक एक्सप्रेस रद्द रही। कुछ ट्रेन देरी से चलाए जाही, जेमा हे 23 जनवरी के लोकमान्य तिलक टर्मिनल से रवाना होने वाली गाड़ी संख्या 22848 लोकमान्य तिलक टर्मिनल विशाखापट्टनम एक्सप्रेस अपन निर्धारित समय से 2 घंटा देरी से गंतव्य से रवाना होही। 21 जनवरी के विशाखापट्टनम से रवाना होने वाली गाड़ी संख्या 22847 विशाखापट्टनम लोकमान्य तिलक टर्मिनस अपन निर्धारित समय से गंतव्य बर 5 घंटा देरी से रवाना होही। 25 जनवरी के विशाखापट्टनम से रवाना होने वाली भगत की कोठी एक्सप्रेस अपन निर्धारित समय से 8 घंटा के देरी से गंतव्य से रवाना होही।